जेखर मेर आवास आय तेन भर ह दिही वोट। अउ मोर बर आवास नहीं आय त मैं वोट ही नहीं दंव। हाँ। रोड वोड बढ़िया चकाचक बने हे? हाँ, कंक्रीट वाला? जाबे तुरंत जाबे घलक हमर मोहल्ला में जाबे त। आय? का बात हे, भयंकर खुश हस? ओ, ताल वीडियो मन में भेजहू। हाँ, त बढ़िया, तभे तो वायरल होही पूरा हमर घर के मन पूरा निकाल दिही। या सरकार मन अपन जेब ला भरथे, हाँ। हमन ला का दिही? हाँ। कुछु नहीं देवय। त बना के देथे ना? आवास देवय ना, कुछु नहीं देवय। नहीं मिले आप ला आवास वास? हाँ, हाँ। त सबला तो गरीब के आदमी मन ला बांटत हन ओ, भाई, भैया, तुहर नाम म घर हे, खेत हे, ऐसे कह देथे, अउ देवय नहीं। धनैया मतलब धान लुए के समय में आप होए रहे हो, हाँ। त धनैया रखिस हे। हाँ। संगवारी हो, हमन अभी बेमेतरा जिला के नवागढ़ क्षेत्र में हन और का कहिथे, एक किसान ह, ओखर खेती किसानी अभी धान कटाई चलत हवय। जी, का कहना है, कैसे एती और माहौल है चुनाव वाले कि आप मन की खेती किसानी? के तो अभी बहुत अच्छा माहौल है। हाँ। और वैसी किसानी के घलो माहौल हवय। चलत हे खेती किसानी बर? हाँ, एकदम धकाधक चलत हे। सब्बो खेत के आपके हो गए हे, मशीन से पूरा कटवाई करत हव? नहीं, अभी मात्र ना महामाया धान बस कटिंग चलत हे त्योहार के बाद, और चुनाव के साथ सरना धान के भी मोर यहाँ कटाई होही। अच्छा। त ए दरी आपके क्षेत्र में जो विधायक मन जेन मन खड़े हे, प्रत्याशी हवय, हाँ। त काखर लहर ज्यादा दिखत हे आपके? अभी तो फिलहाल टक्कर दोनों में है। हाँ। और एक अब पूर्व हमार रह चुके हैं। कौन कौन हे? नवागढ़ से कौन कौन हे? कांग्रेस से है अपन जगत गुरु रुद्र कुमार जी, और भाजपा से है अपन पूर्व विधायक एवं मंत्री दयाल दास बघेल। दयाल दास बघेल जी। त दोनों के बराबर टक्कर लगत हे? अब दोनों के बराबर टक्कर ही है। एकदम टक्कर है कांटे की। बेमेतरा के बारे में सुने हो आप? बेमेतरा में भी घलो? बेमेतरा के नहीं सुने हो। नहीं सुने। अभी हम किसान बिरनपुर वाले सुने हो आप मन? हाँ, बिरनपुर घटना सुने हो। हाँ, कृषि मंत्री और किसान के बीच में है। किसान के बीच में है, जी, बिल्कुल। का लगथे ओती बर के, का आपके विचार है? अब कोई कोई से सुने हो कि ना, किसान वाले जो है ईश्वर साहू, हाँ, हाँ। वो जीतथे कह करके। हाँ, हाँ। मतलब एदरी पलड़ा ओकर भारी। हाँ, भारी लगथे। जी। त कतेकन खेत में आपके धान बोआ हे दरी, कतेकन फसल आप डाले? मोर तो, मैं हा अधिया लेके काम करत हूँ मैं हा। जी। मोर खुद के खेत तो बहुत कम है भाई। जी, जी। हाँ, एक मजदूर आदमी हरव मैं हा। जी, जी। हाँ। खेती किसानी बर कैसे टाइप के सरकार अभी तक बेनिफिट दे आप ला, का कतका फायदा होय खेती किसानी? अभी तक हमला तो खेती किसानी में पूर्ण रूप से जेन अपन समर्थन मूल्य में लेवत हे हमार सरकार हा, जी। ओखर लिए फिलहाल हम बहुत बहुत आभारी हन। हाँ। हाँ। अउ बाकी ओखर से हमन ला किसान मन ला कोई तकलीफ नहीं है सरकार से। हाँ। ठीक। तो देख सकत है किसान जेन ला अभी फायदा है खेती किसानी बर कहा जाए तो, और बाकी चीज बर देखथन। ए नोनी हो, सीला बीन रहे हो? हाँ। कतेकन बीने सीला? आय? कतेकन बीने सीला? सीला कतेकन? और कतेक दिन हो गए बीनत? रोज बीने हो? ना, हाँ। ता? आज हो। अपने खेत बस में? हाँ। हाँ। का लू सीला बीन के जो आही ओकर पैसा, एकर? मुर्रा। मुर्रा खाहू, देखा तो। मुर्रा खाए ला अभी तक छोड़े नहीं लइका मन, हमू मन नान नान रहन त, ए देख, ए देख, सीला धरे नोनी। का नाम है? वर्षा सिन्हा। वर्षा सिन्हा, कतेकन बीन रहे ते? के बजे का आए हस? मैं हाँ? हाँ? 9। 9 बजे का आए हस? अउ कतेकन सकेल डरेस? बहुत कन। बहुत कन। का लेबे ते हा? मैं हाँ? हाँ। काहीं नहीं ले। काहीं नहीं ले, त का करबे पैसा अगर एला बेचबे कि का करबे कि चावल बना के खाना है ला? बेचहूँ। बेचबे ना, त वो पैसा जो आही, तेखर का लेबे ते? कुछ सोचे हस ओखर बारे में? नहीं सोचे अभी। नहीं, त तिहार आवत, देवारी तिहार, देवारी तिहार में कुछ लेके सोचे हस? का हाँ। लेथे? हाँ। फटाका टाका फोड़बे कि कुछ पहिने ओढ़े के सामान लेबे? फटाका फोड़हूँ। फटाका फोड़बे। कौन कौन से फटाका फोड़थस? मैं हाँ। हाँ। चुरचुटिया, सुरसुरी। छुरछुरी जलाथंव। हाँ। अउ चरचटी फटाका फोड़थंव। अउ टिकली फटाका। अउ अनारदाना, हाँ। अउ बहुत सारा फटाका फोड़थंव। ठीक है, त ये काखर खेत है, तुहरे खेत है, काखर है? हमन अधिया म ले हन। अच्छा, अधिया म ले हस, वो आपके पापा जी है? हाँ। अच्छा, ठीक है। तो देख सकत हो, लइका मन ह सीला बिनत हे, इकट्ठा करत जात हवय और फटाका घलो लेबो कहाथे, कोनो ह कुछ खाबो के कहाथे, कोनो कपड़ा लेबो कहाथे। किसान मन की किसानी लगातार चलत हे। अउ चला चलथन किसान मन से ओती बर, दीदी मन सब धान वान लुवत हे, उंखर करा जाके गोठ बात करथन, का कहिथे ओमन ह। चलो, त संगवारी हो, हमन एक किसान भैया से बात करे हन। अब देखथन एती बर एदे दीदी मन हवय, दाई मन हे, जेन मन ह धान काटत हवय, अउ थोड़ा हरियर हरियर लगत हे, फिर भी अब का हे, एकन धान ला कहाँ बचाबे जी? मोर म हे, मोर। दाई, राम राम। राम राम। का हाल चाल हे? सब बढ़िया। अतेक धूप में धान वान काटत हे, थोड़ा छइहां होतिस त जा काटते हो। नहीं। काबर, रोजी पानी नहीं मिली? नहीं। घरे के खेत हे का ए? हाँ, घर के। घर के? हाँ। तब के दिन से अभी चालू होगे धान वान कटाई आपके? कतेकन खेत के काट रहे हो? हमन 8 एकड़। 8 एकड़ के पूरा काट देव? तो मशीन भी तो लगवाए हो? वो मशीन म अलग कट गे, हाथ म अभी कटत हे, कल से। जेन ज्यादा कच्चा हे तेन ला अपन हाथ से काटत हो, या गीला हे खेत? हाँ, गीला हे। जी। त अभी चुनाव उनाव बर कैसे हे, बने चलत हे? चुनाव उनाव में कौन जीतही, आप ला पता हे? अब का पता जीतही तब। हमला नहीं मतलब के, हम काम हम करथन। काम वाले हन। फिर भी पता होही का झन कि दे चुनाव लड़त हे त आत होही मिले बर दाई दीदी, भाई बहिनी के? नहीं, अभी नहीं आहे। नहीं आहे? हाँ। जी। या बड़ा सुग्घर हंसिया हवे का? ये हंसिया बोलथे, का बोलथे? हंसिया हे। ये नवा टाइप के हंसिया आ गे का? हाँ। ये का बोलथे, ओती तो हरियाणा वाले मन। हरियाणा वाला। कर्रस कर्रस लुए वाले। हाँ। अउ कुछ नाम हे का एकर दूसरा ओती बर वाला? नहीं। दाई राम राम। राम राम भैया। बने बने? हाँ। आय? का बात हे, भयंकर खुश हस? आय? बोले बर तो बढ़िया आवत हे। आय? हंसी आ जाथे भाई, नहीं। का नाम हे, बता दो आपके? मोर धनैया। धनैया? हाँ। त कैसे नाम रखिस धनैया आपके? धनैया के मतलब का होथे? का मतलब, धान लुआई में दे दीपावली बर हो रहे ना। अच्छा। हाँ, तभे धनैया। त बर्थडे कब मनात हस त? अभी बर्थडे उड्डे के मालूम नहीं है भाई। नहीं, हाँ। नहीं मनावा बर्थडे उड्डे। हमन किसान आदमी का जानबो कि दे। हाँ, किसान आदमी। धनैया मतलब धान लुए के समय में आप हो रहे हो, हाँ। त धनैया रखिस हे। हाँ। कब पता चलिस आप ला कि धान लुए में हो रहे हो? हाँ। ऐसे ही? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। त कतेकन लूट रहे हो आप? कतका रोजी म आथव? हमन, हाँ। पहली बार आए हन भैया, कतना रोजी दी तब ना याद रहे ना। का बात हे, एकर पहली भी पिछले साल कतका रोजी मिलत रहिस, ए साल नहीं पता था? पहली साल। हाँ? 100, 150 देथे। 150? हाँ। त हमन देखत हन चुपे चुप लुवत हव, गाना वाना नहीं गात हव, पुराना सब गात। गाना गाय ला आतिस त गाना गातेन भाई। गात हो त आही, कैसे नहीं आही? नहीं आवे भाई गाना गाय ला। हैं? नहीं आवे। छत्तीसगढ़ी गाना? नहीं आवे हमला कुछ गाना गाय। चुनाव उनाव चलत हवय, त फूल छाप वाले मन खड़े हे, पंजा वाले मन खड़े हे, हाँ। अउ अभी छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले मन ह, वो गोटानी, जानथा नहीं, से धर के रेंगथे, छड़ी, वइसने हे, अउ झाड़ू वाले मन हे, त का लगत हे, कौन जीतही, का ला वोट दूहू? अब काला बताइन भाई, अब जेखर किस्मत रही तेन ह जीतही। किस्मत ला नहीं, आपे मन बटन ला दबाहू तेने ह जीतही। त बोल भाई, हम एक झन के दबाए में थोरे जीतही। वाह, एक झन, सबो झन एक झन अइसने सोचही कि हमर दबाए से का होही कि, त फेर वो जीतही कैसे? ओतका सारा वोट मिलथे। हाँ, कमल ह जीतही। ये हाथ दे। काबर जीतही कमल ह, ये बता दो। हाँ? काबर? काबर नहीं जीतही? 5 साल में कुछ नहीं करिस। कौन हे? गुरु दयाल हे ह। पंजा वाले ह नहीं करिस? हाँ, पंजा वाले कुछ नहीं करे 5 साल ले। हाँ। हाँ। का का करना रहिस, का का काम करना रहिस? कैसे का काम? कुछ नहीं करे, मतलब। मतलब मोर के मतलब ये हे, का का ऐसे चीज बनाना रहिस, तेखर से काम ह दिखतिस, त वो काम कार नहीं करे हे, ऐसे कहा था। लेकिन ना, तब भी से मैं 5 साल ले देखत हूँ, कुछ नहीं करिस। हाँ। त ए दरी लगथे कि फूल वाले काम करही। हाँ, फूल वाले, हाँ। जी। आप ला का लगथे दाई, का का चाहिए आप ला, का का सुविधा चाहिए? हमन ला का का सुविधा चाहिए? आवास वास, घर वर बन गे? बन गे हे मोर नाम से। हाँ। अउ हे मोर घर में सबली तिखर नाम से कुछ नहीं, कारडो नहीं हे। लइका मन स्कूल में पढ़थे आत्मानंद? लइका मन पढ़ पढ़ के छोड़ डरे हे। छोड़ डरे? हाँ। पढ़ डरे हे कि? हाँ, 7वीं। अउ खेत वेत हवा कि नहीं? हवा है खेत थोड़ा बहुत। कुछ मिलथे ओमा सब आजकल? नहीं मिले दादा हमन ला कुछ। त खेत वाले मन रहिथे गरीब मन ला, तेला तो कतका कतका पैसा देथे किथे साल भर में? त हमन ला नहीं दे ना वो। नहीं दे? हाँ। फॉर्म वार्म नहीं भरे हो आप? अब फारम भरथन, लेकिन सही में नहीं मिले हमन ला। मतलब भर देथव फॉर्म, लेकिन फॉर्म ला आप मन के पूरा नहीं करा, वो पैसा वैसा नहीं देवे के दे। हाँ। हाँ। हाँ, सही में। आधा बीच ले गायब हो जाथे कि नहीं? त बताओ ना, कौन जीतही? कौन ह जीतही? हाँ। ओ रे। हैं? भाजपा जीतही कहत भैया। भाजपा जीतही कहाथे। हाँ। जी, जी। त यहाँ दे अउ हे दीदी मन हवय। जी दीदी, राम राम। का नाम हे? भैया, बोले काबर नहीं आही? अघनिया। गाना सुना देते गाटू। अच्छा, आपके नाम अघनिया है करके, त आपके नाम कैसे पड़िस? ये दे, आपके नाम कैसे पड़िस? दादा, दादा, धर दिस रे भैया। मतलब ओकर नाम के मायने का है अघनिया, जैसे अगर कहिबो त? अउ का मायने, अउ नहीं, अब मायने भैया। जैसे वो दाई ह बताइस हवय वो ह। का नाम बताए दाई? हैं? धनैया करके। त धान के समय में ते होइस हवय, त वो धनैया नाम धर दिस। त वैसे कहत रहे हो। भैया, सरकार मन अपन जेब ला भरथे, है ना? हमन ला का दिही? हाँ। कुछु नहीं देवय। तब बना के देथे ना। आवास देवा, ना कुछु नहीं देवा। नहीं मिले आप ला आवास? हाँ, हाँ। त सबला तो गरीब के आदमी मन ला बांटत हन के कहिथे। भैया, तुहर नाम मा घर हे, खेत हे, ऐसे कह देथे, अउ देवय नहीं। राशन कार्ड तक जल्दी नहीं बने कहिथे। बन गे हे राशन कार्ड, चावल झोंकथन। झोंकथन चावल। देख, आठो कर्मा ददरिया सुआ भी तो सुआ नाचत हे सब झन, देख, आठो कुछ तो आवत हे। भैया, जादू कर। हाना वाना तो आत होही, कुछ तो आत होही, अपन नाती पोता मन ला कुछ तो। नहीं आवा रे भैया हमला। वाह, ये देख, अउ धान लुए ल तो आवत सबसे बड़े चीज हे तो। हाँ, धान लुए ल आथे। हाँ। तो? हाँ, वही कहा तो एक आध ठो, जा उकर एक आध ठो कम से कम सुना देते। हाना वाना कुछ तो सुना देते। नहीं आवे, नहीं आवे, मोला कुछ नहीं आवे। सुआ, सुआ। सुआ तो आथे, आथे, आथे दीदी, आथे, आप नहीं सुनात हो। नहीं ले ना, एक ठो सुना देते। ओ, तो वीडियो मन में भेजहू। हाँ, तो बढ़िया, तबे तो वायरल होही तो पूरा हमर घर के मन पूरा निकाल दिही। काबर निकालही, तो बढ़िया तो चीज तो गोठियात हो, कौन सा मारे तो खराब चीज थोड़ी बनात हो। हाँ? निकाल दिही दादा, हमर घर ले निकाल दिही, काकर घर जाबो। हाँ। रोजी मजदूरी कमात हन, उही ठीक है भैया हमर। हाँ। का भगवान हाथ गोड़ ल बने रखे। रील वील वीडियो नहीं बनाना है। हाँ, हाँ, नहीं। हम तो रील वीडियो नहीं बनाते हैं, इंटरव्यू वीडियो लेते हैं। नहीं, नहीं, जा, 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 उकरे डर को। ये कौन सा हंसिया है भाई? दूसरा हंसिया है। वो अपन अपन हिसाब से छत्तीसगढ़िया हंसिया है। हाँ। ठीक। अपन अपन हिसाब देख के भैया, दीदी के ज्यादा भड़कही त फिर हंसिया ला ना टोंटा में दबा दिही तो फिर गड़बड़ हो जाही, वो हाथ देगा। जी, आपके का नाम है दीदी? मीना। मीना। हाँ। तो कतेक दिन हो गए धान लुआई चलत हे? 15 दिन। 15 दिन? हाँ। और के साल हो गए धान लूते हुए आप ला? अब के साल ला बताबे दादा, उम्र भर हो गए कमावा। याद नहीं है, मतलब अतका लुआई में बेधुन हो कि आप ला यादे नहीं कतका। के साल चलत हे आप ला? नहीं जानों मैं, के साल चलत तेला। ये दे। के साल चलत हे कि नहीं जानत हे, त कौन जीतही ए दरी, ये बता चल। कौन जीतही? अब जेखर नसीब भैया वो जीतही। सब्बो झन कहा जेखर नसीब के, सब्बो झन बटन दबाहू तो हो सकथे चार वोट से कोनो आगे चल दिही। त नहीं, त वो तो नसीब के हे। अब हमन कहूँ कहत हन पंजा ला, कहूँ निकल गे फूल हा। फूल हा। है ना? नहीं तो अपन अपन सब सोच हे ना, अपन तरफ से अब वो मेर वोट डारे रे भैया, त जेन म हमर मन लगही तेन ला चपकबो, पंजा ल हो चाहे फूल ला हो। सही है, सही है। अच्छा, नेता मन बहुत सारा वादा करथे, आपके का विचार है, मतलब का का काम होना चाहिए गांव मन में विकास बर, है ना? आप का सोचते हो? भैया, सब ला ओदे नाली बनाबो कहिथे, बोर खनवाबो कहिथे, रोड मन म सबे के समस्या हो जाथे। हाँ, लेकिन बने है कि नहीं बने? अब नाली नहीं है हमर मोहल्ला म, हाँ। बोर ह हवय चिपी। रोड वोड बढ़िया चकाचक बने है? कंक्रीट वाला? जाबे त उलन जाबे घलक हमर मोहल्ला म जाबे त। बात दे, मतलब कहीं ना कहीं उतारू ए, ब्रेक ला नहीं दबाही ना, बड़ भर ले गिरी जाही। हाँ, अतका चिक्कन बना दे रोड। अतका चिक्कन हे। अच्छा, हाँ। अउ का का बढ़िया बढ़िया बना दे हे? पानी टंकी बढ़िया? हवय भैया, पानी, हाँ, पानी व्यवस्था हे। सरपंच मन बढ़िया काम करत हे, नहीं करत गांव में? करत हे, हमर पार्षद बहुत अच्छा काम करत हे। हाँ। पार्षद करत हे बढ़िया, अउ चकाचक हे कहिथे। हाँ। त एक आध ठो हमन ला कर्मा ददरिया सुआ कुछ होही तेला सुना। नहीं आवय रे भैया, हमन ला। चुटकुला उटकुला आही, कुछ जनौला आही, तेला पूछ लेथन एमा। का जनौला ल बताबो रे भैया हमन। कुछ तो खेती किसानी के बहुत सारा चीज रहिथे, जनौला कुछ होही एक आध। धरे हच रे भैया, बहुत कर लेता तो घर म तो मार ला खा जाबो हमन। तुमन ला सुना देबो एमे। काबर गारी दिही त कौन सा मार, कोई थोड़ी गलत वीडियो बनात हे, बढ़िया इंटरव्यू है, गोठ बात करत हे भैया, तै तो देखो, चलो, डांस वाले नहीं बनाए, वो ओवर आदमी बोलही, चुटकुला और कुछ कर्मा ददरिया सुआ तो छत्तीसगढ़ी परंपरा में है, है ना? हाँ। और अभी सब सुआ नाचत लइका मन ह। हाँ। अउ मन कहूँ मार दिही हमर दाई ददा के गीत, कहाँ जाही ये बता? त दाई ददा छूट देवत हन, त हाँ, लइका मन नाचत हे। हाँ, हाँ। अउ आदमी थोरे त छूट थोरे दिही न भैया। ठीक है, त ले भैया, आप नहीं सुनात हो त। जी, आपके का नाम है दीदी? मोर नाम ससीना है भाई। शशि। जी, त का कहना है, का लगथे, कौन जीतही? हमर दिमाग म तो फूले छाप जीतही लगथे भाई। हाँ, काबर ऐसे लगथे, का का काम करे आपके नजर म? का का काम करे हे फूल छाप ह? हमर पारा म कॉलोनी बनाए, हमर मंत्री रहिस हे, हाँ। मोना गौटिया, मोना चाचा मनु ह त। अच्छा। हाँ। कॉलोनी बना दे हे कहिथे? कॉलोनी त ओमन में कौन रहिथे? सब रहिथे गा विधायक, नौकरी चाकरी वाले मन भाई। हाँ। तो अपने रहे बर बनाए हे, आम गरीब मन बर कहाँ बनाए हे? हाँ, बनाए हे, लेकिन हमर पानी जाए के साधन नहीं है। हाँ। रोड म बहिथे, हाँ। त रोड म बहिथे त हमर लिए कंप्लेन करथे। अच्छा। हाँ। त वो सुविधा ला सुधारना चाहिए, वो तो कमी है। हाँ। तो में तो। हाँ, त ओला सुधारना चाहिए, नाली बनना चाहिए। हाँ। मतलब काम नहीं होए कहि देना। हाँ, काम नहीं होए भाई। नाली बीच रोड में है हमर घर, बजरंग बली देखे। एती नहीं गए ना अभी सुकुल पारा। नहीं, हमन हाथी लात हन, हमन एक्चुअल रायपुर के हरन हमन। रायपुर के? हाँ, एती वो त जब सुकुलपारा जाबे ना, बीच रोड में बजरंग बली हे, उहीच में मोर घर हे। जी। त पानी जाए के साधन नहीं हे। वो जन नहाथन धोथन, हाँ। तेन ह बाहर फेंकाथे, हाँ। ओखर लिए हमर बर कंप्लेन करथे। पानी तुम्हर पानी मन ह बाहर में बहत हे, तुमन, हाँ। सुधारो के। हाँ, हमन ला सुधारा के। हाँ। त हमर घर हे ऊंच म, हाँ। रोड हे डबरा म, त हम कति सुधारबो? कहाँ सुधारी? हैं? और जो भी हे ते सरकारी काम करने वाला मन, हाँ। सुधारी। वो पार्षद के हरे के, नाली वाली ह, है नहीं? त हमर मन बर दू बार होगे कंप्लेन कर देथे, भैया रोड म तुम पानी बहात ह कहिके। हाँ। हाँ। ठीक, त ऐसे ऐसे दिक्कत हे, ऐसे ऐसे परेशानी। अउ एखर अलावा का का बढ़िया कुछ काम होही, का ठोक? आप ला सब आवास वास सब हे? आवास ह मोर नहीं आए भाई, हमन कार दू झन हन। त ओखर आए हे, बतात हँव सुघर मैं, हाँ। त ओखर आए हे, अउ मोला के जहाँ तोर आवास नहीं आवे नोनी, तुमन दू दी झन, त मोर आवास नहीं आवे, बात सब ठीक हे। त मोर मेर वोट मत लेहा कहिथँव मैं, हाँ। है ना? सही सवाल करे। जेखर मेर आवास आए तेन भर दिही वोट। तेन भर। अउ मोर बर आवास नहीं आए त मैं वोट ही नहीं दँव। हाँ। ये सादा नहीं मोर भाई, हाँ। सीधा नहीं बोलथँव इसने मैं, हाँ। सीधा सीधा बोले वाला बात सही रहिथे कहिथे, तैसे वाले हे जी। अउ एखर अलावा जैसे आवास के बात होगे, राशन कार्ड के बात होगे, गरीब मन ला कुछ पैसा देथे कहिथे, खेती खारी मन ला भी पैसा देथे, त ओकर बारे में आपके अभी ओतेक के मोला नॉलेज नहीं, हमन पैसा कौड़ी नहीं झोंके हन, दिन हा दुकाल हा के हमन ला नहीं मिले हे। वो जो खेती छोटे मोटे खेत वाले रहिथे ना, ते मन ला सालाना में 5-6 हजार कुछ देथे। नहीं झोंकेन हमन भाई। आपके घर में कोई लइका मन हे जेन मन पढ़थे लिखथे? मोर लइका तीन झन हे। बड़का बड़का हे? हाँ, बड़का बड़का। बेरोजगारी भत्ता भी देथे सरकार ह कहा। त का हे, मोर लइका एक झन बड़े ट्रैक्टर चलाथे, छोटे कपड़ा दुकान में लगे हे। कतका पढ़ के छोड़े हे? 8वीं। अच्छा, 8वीं। हाँ, दोनों बेटा 8वीं पढ़े हे, बेटी हे 7वीं। जी। अब वो घर में रहिथे नोनी हे, नहीं जे काम धाम में, घरे में। त हमन ला आप कुछ सुनाहू, कर्मा ददरिया, सुआ, कुछ भी। आवे भाई, हमन गाढ़ो चुटकुला जनौला। हाँ, हाँ, नहीं ये दादा, कुछ भी नहीं। त धान लुवत लुवत तो कुछ तो, मतलब हमन अइसने रहिथन, सिंपल, सादा, सिंपल। अपन एती उती घर दुआर के गोठियात रहिथन किते। हाँ। फिर भी याद हो दीदी? नहीं है भाई, नहीं है। नहीं, एक आध ठो सुना देते। नहीं है भाई, नहीं सुना सकन हमन। हाँ। चलो ठीक है, तो बहुत सुग्घर आप मन गोठियाए, ओकर बर धन्यवाद आप सबो झन ला। तो संगवारी हो, देख सकत हो, दीदी मन ह सब गोठियाइस हवय और बढ़िया बढ़िया बात बताइस हे, का का काम होवत हे, नहीं होवत हे, का नाराजगी हे, सबो चीज ला बताइस हे, कोन जीतही नहीं जीतही, अपन राय ला बताइस हवय। हमन यहाँ पहुंचे हन एदे नवागढ़ क्षेत्र में, और गांव के नाम, कौन सा गांव है दीदी? ये नवागढ़ ही हरे ना? हाँ, नवागढ़ हरे। तो एती वाले भयंकर बड़े जन हे। अरे, नवागढ़ ह बहुत बड़े जन। तो संगवारी हो, हमन ह मुंगेली साइड से आते आते देखेन दीदी मन ह एती बर धान लुवत हे, तो चलो गोठ बात कर लेथन और थोड़ा चुनाव के बारे में घलो जान लेथन, ओकर मन के हालचाल जान लेथन करके आए रहेन। ये वीडियो कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू। और हमन प्रयास करे रहेन कि दीदी मन से कुछ भी कर्मा, ददरिया, सुआ जो भी हो सके सुनना है करके, लेकिन एमन कहिथे कि नहीं सुना सकन करके, तो कोई बात नहीं। चलो चलथन अउ नवागढ़ के गांव के अंदर और कुछ कुछ वहां से एक आध झन मिलही तिखर मन से जाने के कोशिश करबो। चलो, धन्यवाद।